କିନ୍ତୁ ଅଭି ଭैया ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ରଙ୍ଗମଞ୍ଚରେ ପଦାର୍ପଣ କରିବେ। ଅଭି ଭैया ଖାଇଦେ ରେ ଦରିଦ୍ର ପିଲା ଖାଇଦେ ସେଟା ଯେତେ ଟଙ୍କାର ଜିନିଷ ନା ହେଲେ ପାଟିରେ ମାରିଦଉ। ଆରେ ଭାଇୟା ସେଇଟା କଣ ମଲେଇ ଭାବିଲୁ କି ରେ ପାଟିରେ ମାରୁଛୁ? ଭାଇୟା ମାଉ ତୁ ସିଧା କରି ଧ ଉଲ୍ଟେଇକିରି ଆରପଟେ ଧରଛୁ। भैया मोटा कांडा पाट्रे मारे हाँ बोले हेलो सूची मारे अंगुठी भीतर अच्छी जो मुदी पिंचु तम अरे हेलो भैया तबरे हेलो काकू डाकू चुकरी आलो हाथ काढे लोक खराब भाबी भैया भैया रे कुआडे आसिलु कोन नमन करो हो भगवान भलो करंतु 100 वर्ष सारगुणा राय स्वाइन धरे बात भैया कुआडे आइलु कोन मेटे कहू अरे से जो हाथ रे धर सेटा पाटी पाखु नो हां भैया ता ना कोन जानछु ना को ता ना ऊपर धर हाथ पाखु हां एडी खाइला रे हां ताना कोन जानछु ना को सेटा नै रे ऊपर जो धरछु हां ताना होची माइक्रोफोन एडा माइक्रोफोन अरे एटा सेटा होची हाथ रे जो धरछु हां भैया ए छिप पकाना बे अरे भैया तते नाई कली परा छेप पकाना बोली तते मना कली परा एटे छेप पकाना बोली तो बप्पा टाम कागिबे नाई रे मो बप्पार दांड एटा कोन में हबरे मु आसी नाटक करियो तो बप्पार दांडा नाई तो बप्पा दांडा नाई तो बप्पार दांडा नाई तो बप्पा दांडा नाई तो बप्पार दांडा तो बप्पार दांडा नाही मो बप्पार दांडा नाही एटा महापुर दांडा मोच्या मते मुक्ती ए भैया ए हरे धर्म दांड बोली कहतु मुक्ति बोलू हरे मूर्ख भैया कुआडे आसिलु क मेटे कहू हां रे तते कहू कई मो मा मते बेला तते बेला ना बेला कर मो मा हाथ काढे लोक खराब भाबु भैया कुआडे आइलु क कई मो मा मते बेला आउधरे बेला जदि तो मा तते बेला तू हेले बेले कई मो मा मते बेला हाथ काढु केथर कहले हाथ काढे बोली तते कोन सुदाउ रे मते तो कुंडेई लागुची भैया जदि कुंडेई लागुची सिटी हॉस्पिटल को जबू हैला सेठे दीदी थिबे तांको कहू मते फिलाइन लीटर ते ब्लीचिंग पाउडर लीटर ते दियो तासला पकऊ भलो हो मुंडे लगौ रे जो कुंडे हुची सेठे पकऊ मंदिर जो सफा करा हला आगे हम कहि दिछु आइरी ब्रश करी उड़ करी मार दे फिनाइल पकऊ भैया वाडा आसिलु कोन कई मो मा मते बेला आउ धरे सेटा का देखि तो माँ तते कहिला कुंडे हुची रे जानी पानी कुंडे हुची बाड़ी टाउ कुंडा हां कोन बोइला तो माँ कई मो माँ मते बेला कोन बेला बेले ओरे जो ते जो नहीं लोचा पड़ा बरहमपुर ना तो जा दे कलबो ओहो तो माँ तते कहिला पोरे लोचा पड़ारे नाट होची जा से शिव मंदिर आगे छिड़ा पड़ू लोक देखुथे कुंडौथु खाली कब दिया अबे तते तो गोटे थर मना कली कुंडा ना बोली केते कुंडौथु बे लोक खरा भाबु रे बोजान पुना ए सिएर उठी पड़लान तो कुंडा देखु भैया हेले तो मां तते नाट देखियो पठेला तते पैसा देइची ए आने चना किने 5 टका काई दे चना किने दे
ଏ ପୁଡ଼ିଆ ପୁଡ଼ିଆ ପକଡ଼ବେ ପାଣି ବହୁ ପଡିଲା ଭଳିଆ ପଡିଲାଣି ଫିଙ୍ଗବେ ପକେଇଟି ଏକା ସିଆଡେ ରକ୍ତଟା ଫିଙ୍ଗବେ କି ତତେ ମଣିଷ ଜଣା ପଡୁନି କିରେ କାନି ଫିଙ୍ଗେ ଆରେ ତଡେ ପକା ତଡେ ପକା भैया जाच कानी पानी ଅଛି ତା ଧୋଇ ଯାଉଚା କଣ କରୁଛୁ रे ପୋଚୁ କିଡେ रे भैया तू केड़े बढ़िया पोछिया ଜାଗାଟା ରଖି ହେଲେ भैया ହେଲେ ତୋ ମା 5 ଟଙ୍କା ଦେଇଥିଲା କେତେ ଟଙ୍କାର ପୁଡ଼ିଆ କିଣିଲୁ 3 ଟଙ୍କାର ସବୁ 5 ଟଙ୍କା ନଉଛି 3 ଟଙ୍କାରେ କିଏ ଦେଲା ହଉ ହେଲେ ତୋ ପାଖରେ ଆଉ କେତେ ଟଙ୍କା ରହିଲା ଆଉ 7 ଟଙ୍କା ତୁ ଗୋପା କାଳେ ପାଠ ପଢୁଥିଲୁ ହେଲା 5 ଟଙ୍କା ମା ଦେଲା 3 ଟଙ୍କାର ପୁଡ଼ିଆ କିଣିଲା ପୁଣି ଆହୁରି 7 ଟଙ୍କା ଅଛି ହଉ भैया ତୋ ପାଖରେ ଯେତେ ଟଙ୍କା ଅଛି ମୁଁ ରଖି ଦେଇଥିବି ଆଉ ଧରି ସବୁ ଯା ପୁଡ଼ିଆ ଖାଇଦଉ ସକାଳୁ ବୋଲୁ ପଇସା ନାହିଁ ମତେ ଦେ ଆଣେ ମୁଁ ମାଗିଲେ ଭାଇଆ ଦବ ଗାଡି ଦବ ଜୋର ରଖିଦେଲେ ସେକାନି ପକେଟରେ ଥିବ ରେ ହଁ ଦେଖେ ନା ऊपर हां ହେଇ କାଢେ କଣ ହେଲା ରେ କୁଆଡେ ନେଲୁ ଆଉ ଦତି କି ଆଉ କୁଆଡେ ନେଲୁ ଏଡେ ମୋଟୋ ଏତେ ଲମ୍ବ ଏଡେ ମୋଟୋ ଏତେ ଲମ୍ବ ବୋଲେ କଣ ରେ ସେଟା ଏଡେ ମୋଟୋ ଏତେ ଲମ୍ବ ଓହୋ ବାୟା ତୁ କାକୁଡି କିଣିଦେଲୁ ମୂଳା ଗାଜର ମୁନିକା ନାଇଁ ଲୋ ମୁଁ ତ ମାଇ ବକିବେ ମାଇଲ କଣ ନାଇଁ ରେ ସେ ଭିତରେ ବାଟିରି ରହୁନି ଓହୋ ଗ୍ୟାସ ଭର୍ତି ନା ଏ ତ ମାରଲେ ଗାବୁ କୁଟୁ ଓହୋ ବାୟା ଏଇଠି सोडा पी देलु ସେ ଛୋଡା ଫିଲ୍ ए सोडा ହଁ ରେ ସେ ଛୋଡା ଫିଲ୍ जोडा पी भैया ହେଲେ ତୋ ପାଖରେ ଆଉ କିଛି ପଇସା ନାହିଁ ଅରେ ତମ ଗାଁକୁ ଯାଇଥିଲି ପହରଦିନ ପଚାରି ବାୟା ଘର କୋଉଟା ମତେ ଲାଗେ କଣ କରିବ ତାଙ୍କୁ ବାୟା ହାତ ଟିକେ କଥା ହେଲି ସମସ୍ତେ କହିଲେ ବାୟା ଆଜ୍ଞା ଆଉ ଗାଁରେ ରହୁନି ବୋଲି କୁଆଡେ ଗଲା ନା ବାୟାର ଚାକିରି ହେଇଗଲା ସତେକିରେ ହେଲେ ବାୟା ତୁ କୋଉଠି ରହୁଛୁ ବମ୍ବେ ହେଲେ ବାୟା ତୁ ବମ୍ବେ ଗଲୁ କେମିତି ହୁଡି ଗାଣ୍ଡି ରେ ଗାଡି ନାଇଁ ରେ ଏ ତ ତା ଗାଣ୍ଡି ନାଗିନି କି ରେ ଓହୋ ବାୟା ତୁ ରେଳରେ ଗଲୁ ହଁ ତେପେ भैया ହେଲେ ତୁ ରେଳରେ ଗଲୁ ବମ୍ବେ ଆଚ୍ଛା ବମ୍ବେରେ ଯାଇକିରି କଣ ମୂଲ କାମ କରୁଛୁ ଆଉ ମିସ୍ତ୍ରୀ ଆଉ କଣ କରୁଛୁ ହିରୋ ଦେଖିବାକୁ ଯାଇଥିଲୁ ଦେଖିବାକୁ ନାଇଁ ରେ ଆଉ ଏପାକୁ ରେ କିଏ ତୁ ତୋର ଯୋଉ ରୂପ ବର୍ଣ୍ଣ ତ ତତେ ବମ୍ବେରେ ହିରୋ କରିଦେଇଛି ମୁଁ ସୁନ୍ଦର ଟୁନି ହଁ ଧାନ ବିଲ ଭିତରୁ ବାରା ଭାଲା ଭଳିଆ ଦଉଛୁ भैया ହଉ ମନ ଖରାପ ଖରାପ ଭାବିବ भैया ତୁ ଯଦି ବମ୍ବେ ରେ ହିରୋ ହଉଥିଲୁ ହଉ ହିରୋ ତୋ ନାଁ କଣ ମୋ ନା ମଥୁନୁ କଣଟା ମନ୍ତ୍ରୀ ମୋ ନାଁ ରେ କଣ ତୋ ନାଁ ମୋ ନା ହଁ ମଥୁନୁ ନାଇଁ ସେଟା ମିଥୁନୁ ହଁ ରେ ମଥୁନୁ ମିଥୁନ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ହଁ ରେ ମଥୁନୁ ଚକା ବାଟି ଓ भैया तो हिरो होला मिथुन हो ना और तोर साइड हिरो गोविंदा एरा गोविंदा रे हां रे गोविंदा એટલે ભાઈયા ଆଉ ତୋର ହିରୋଇନ ମଇଡୁନ ଚିଟେ ରାଜ୍ୟ ଭାଇ ତୁ ଯୋଉନା ଫେରା କର ତୋର କୋଟା ଭଲ ଅଛି ଚିଟେ ଭାଇୟା ଆଉ ତୋର ସାଇଡ ହିରୋଇନ ହଁ तो बहु ହେଇଥିବ ନାଇଁ ରେ ତ ବହୁ ନାଇଁ ରେ तो बहु ନାଇଁ ରେ ତ ବହୁ ଭାଇୟା ମାଇୟା ଲୋକ ପୁରୁଷ ସବାରେ ଗଲେ ହେଲେ ଭାଇୟା ଏଟା तो बहु ମୋ ବହୁ ନାଇଁ ରେ ତବୁ ତୁମରେ ପୁଅ ଘୁଷୁରୀ ଭଳିଆ ପାଠା କରୁ ତବୁ ଭାଇୟା ହଉ ହେଲେ ତୋର ଯୋଉ ଫିଲ୍ମ ବାହାରିଥିଲା କଣ तू जो मिथुन हिरो ହେଇଥିଲୁ सुपर हिट भैया आलबम रे मिथुन आलबम भागता कुंपेडी देबो दो ओ भैया तो से आलबम रो कुंपे आदि तुरा काई दिए बोले पैसा दे
पैसा देबी तू की गीत गाऊ जानी तो तू पैसा दे मो मो मा तो कहते हो कौन बोली रे टटे टटे जे को गीत बेलेली पैसा देला का बेलुला बेलु बोला तो मां भाईया पिला जन्म करी भलो बुद्धि शिखी गाइले का तब काई बोले आगे दे आज्ञा का पाखरे टंके भी जा दियो से सुनी उनका जहां बुझियो कहा भाईया लोग को जहां बुझियो कहा आगे दे अरे मागुची बालू बालू होची पोबती बेड़े तंगरा होची आई आज्ञा क्यों का पाखरे टंके भी जा दियो आगे दे भैया बोले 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 हाँ बोले भैया बोले अबे पैसा कौन फिंगुचु रे ए पैसा हबनी ओरा को पानी रे बुड़ी जाऊ तू हाँ बेली चुपड़े दी तो घर बाटे लिटी जाऊची तो बागो मिटाई दोची तो झड़का कौन रे देखुन तो हंसु तो दियो भाई रे तोर इतने सुपर हिट की तुना हसियन तू केने तो हल्लू सावधान रे जाई हला हां तो कुकुर को गेल करूची आलो एटिकी बुदुनु केटे बुझाइबी एटिकी बुदुनु केटे बुझाइबी तटे बड़ा भल पाउची लड़ टपक कहूची दे पैसा के जाओ तू दे मुंदेवी देवी भाईया को पैसा दे मते पैसा दोबो मते काड़ी काड़ी पैसा दोबो मते काड़ी काड़ी पैसा दोबो भितुरु काड़ी की मते दोबो बाबा तू फिर भितरू काढ़ी के देवी अरे भैया तो पैसा के गेट लगी भैया मने पड़ला हमको तो मंदिर पाखरे घर देख देखिछु ना छात तो पड़ती नुआ घोटा सेठे रखी दे पळाली पेंट पॉकेट रे भैया घरे पे किए हेले ना चला मुझे पेंट रू काढी तू मो साथी रे आसे तो जहा पैसा दरकार नेबी तू तापर जुआ जा बरोबर चे उमुगले के नटो मो गांधी जी मारू ए भैया अरे तते भद्रता जणा अछि नहीं कोन होती भद्रता भैया पूरी जाइछु हां पूरी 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 दोन खाली खाइबी आज जो खाइलु से पूरी नहीं जगन्नाथ धाम हां पूरी जाइछु बाजे पाउछर भाई भिक मागु तुरे को अरे भैया तू मत कोड़े डाले दे नथिलु भाई रे सेतले तो तू लोंडा हिकरी थिलु मु तते देला आसी पैसा अरे भैया भालो रे कि देला तेलो न केगिरी तेलो के ना कि तेलो चपन तेलो भैया से तो जगन्नाथंकर गोटे भक्ति भरा भजन बोले बेले समस्त पैसा दो समस्त देले आउ देनो दो अरे भैया शिवरात्र दक्षिणा दे दी आउ नथियो तते कोन को आउ जा पाकरे पैसा नथो ना हां जा पाकरे पैसा नथो ना पैसा धरी देनो दो को हबो आना पकड़ी राण पकई दू को बोली जा पाकरे पैसा नथो ना पैसा धरी गिरी मते देनो दो मोर पीछे भैया कहो सत्य कथा मात्र जो अंगार गाँ जाइथिले तीन तते पैसा देले नुरी केते पिला बाया हेले तते आउथरे मास दि मास गाँ रे रखिले तू ओसो देलु तापर पिलान भलो हेले आउथरे गला उठी पैसा मिलथिला भैया बोले समस्त देबे हां तू पर शिवंकर साक्षात रूप जटाधारी बेली जगन्नाथ भजन अरे क्षेत्र भीतर क्षेत्र नहीं ये भाई
আরে ক্ষেত্র ভিতরে ক্ষেত্র নাই পুরী শ্রীক্ষেত্র বলিয়া ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় জগা কালিয়া ভাই ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় জগা কালিয়া ক্ষেত্র ভিতরে ক্ষেত্র নাই এ ভাই ক্ষেত্র ভিতরে ক্ষেত্র নাই পুরী শ্রীক্ষেত্র বলিয়া ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় জগা কালিয়া ভাই ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় জগা কালিয়া হোটেল ভিতরে হোটেল নাইলা হোটেল বড়িয়া হোটেল ভিতরে হোটেল নাইলা হোটেল বড়িয়া এ জগৎ করে বড় হোটেল রে এ ভাই পৃথিবী করে বড় হোটেল রে আইতার পেট নারিয়া ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় জগা কালিয়া ভাই ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় জগা কালিয়া কালিয়া ঠাকুর ভাই পানা ভিতরে পানা নাই তা পতিত পাবন বনা ভাই পানা ভিতরে পানা নাই তা পতিত পাবন বনা ভাই জানা ভিতরে জানা নাই এ ভাই জানা ভিতরে জানা নাহি জগর বদল বলিয়া ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় জগা কালিয়া ভাই ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় জগা কালিয়া কালিয়া ঠাকুর ভাই বড় চাঁদ বড় পোলা বড় ভুগ তারা ভাই বড় চাঁদ বড় পোলা বড় ভুগ তারা বড় বড় কথা ভিতর দিশে কি সুন্দর বড় বড় কথা ভিতর দিশে কি সুন্দর বড় বড় তোলা মারো এ ভাই বড় বড় তোলা মারো লম্বিত পাদ তলিয়া ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় জগা কালিয়া ভাই ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় জগা কালিয়া কালিয়া ঠাকুর ভাই জগাটারো ভরটা অধীরে ছিল না নাই তারা ভাই জগাটারো ভরটা অধীরে ছিল না নাই এড়ে বড় প্রভু ভরটা খরচ এড়ে বড় প্রভু ভরটা খরচ
তোহরি নাম গাই গাই এ ডগা তোহরি নাম গাই গাই এজি কহিলা কাকালিয়া ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় ডগা কালিয়া ভাই ঠাকুর ভিতরে ঠাকুর বড় ডগা কালিয়া কালিয়া ঠাকুর ଆଉ କେ ପଚାରୁଛନ୍ତି ଆଉ କେ ପଚାରୁଛନ୍ତି हल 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 हल